सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में बीपीएससी से बहाल मास्टर मास्टरनी के सॉफ्टवेयर स्कूल अलाउड करत। सभे शिक्षक अभ्यर्थी के आज बीपीएससी जारी करत अंक। पटना, नालंदा, वैशाली के सभे नया मास्टर मास्टरनी पटना गांधी मैदान में जोरियतन। अमेरिका के एआई कंपनी पटना में खोलल अपन कार्यालय। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सिडनी के साईं बाबा से लेलन आशीर्वाद। बिहार के सभे पंचायत में खोलल जायत सुधा डेयरी। जदयू के भीम संसद अब 5 तारीख के न होके 26 नवंबर के होयत। बेगूसराय के सिमरिया घाट में गंगा घाट पर स्नान ले जुटलन भक्त। पश्चिम बंगाल के मंत्री ज्योति प्रिया मलिक के कैल गेल गिरफ्तार। माछिल सेक्टर में घुसपैठ करीब 5 गो आतंकी के सुरक्षा बल कर दलन ढेर। हमास के खिलाफ इजराइल के 21वां दिन भी जंग है जारी। हमास कैलक दावा कि 50 गो बंधक के मौत गोलीबारी में हो गलक। ईरान कहलक हमास बंधक के छोड़े लेल तैयार है, पहले ओकरा पर हमला रोकल जाए। कतर में भारत के 8 गो पूर्व नौ सैनिक के मृत्युदंड के सजाए सुनावल गेल है। चीनी स्कूल में तिब्बती भाषा पढ़ावे पर लगावल गेल प्रतिबंध। डेंगू से मरे वाला गया जिला के गुरारू के गुड़रू मठिया गांव पहुंचलन सीएस। प्रमोद लड्डू भंडार के मालिक प्रमोद भदानी के राज्यपाल कैलन सम्मानित। फतेहपुर में अंग्रेजी दारू के साथे तस्कर के पुलिस कैलक गिरफ्तार। अब कुछ खेल के समाचार। विश्व कप में श्रीलंका इंग्लैंड के चटा देलक धूरी। एशियाई पैरा खेल में भारत अबले 82 पदक जीत चुकल है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलन 37वां राष्ट्रीय खेल के गोवा में उद्घाटन। जोहार कप हॉकी में भारत और पाकिस्तान अपने में भिड़तन। विश्व कप में आज पाकिस्तान के मुकाबला दक्षिण अफ्रीका से। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।